देवाचे पोतपेशिवाय म्हणटात काळी आलो ना देवान संसार घडून उपरांत मनशाक रोचलो आतून दुबावना नशिबान निर्मिलेले म्हणटात कोणाक चुकोना आयजाको संसार पळय दुकान पडला येवन दुयेंस कोरोना भिरांकुळें दुयेंस अशें सांगता सायन्स तुज्या निसंटोन कोत्ता हे दुयेंसाक सांपडटोच दुसरो उपाय नासतोच मनीस रोखडोच मोडटा संवसाराचे सायंटिस्ट वखद तयार करूं दीस रात वावुरता हे दुयेंस सुरू जालें वुहान म्हणटा ते गांवांत सिटी ऑफ चायना व्हरतोता थंयसर कितलो लोक मेलो लासून गोबर केलो पूण काडीत चुरचुरता दुयेंस कशें आयलें आयकात फुडें सांगता वुहान गांवांत पॉलिटिकल मनशान सांगलां आपलें नांव दुयेंस तयार करून चिटी गोबार करूंक गांव पूण मिडिया सांगता जानवरांक मारून खाता देखून पडला माल दिसांव हे दुयेंस चड मारेकार करिनाकात नाकार चतूर तुमी रावचे हात तुमचे नितळ दवरात कपडे नितळ घालात सदांच तुमी न्हांवचे विटामीन सी घेयात गरम उदक पियात हे दुसऱ्यांकूय सांगचे मनांत आसल्या दुबाव मुदार जायत तुजो स्वभाव वचोन दोतोराक मेळचे हे दुयेंस जायना कुरार पूण अशें तुमी केल्यार जिवीत सुरक्षीत तुमचें Book of Revelation कितें जायत बरोवन हाडटा संवसार सोंपचे आदीं दुयेंसां येतली बायबल आमकां सांगता देवाक वखमान करून मनीस पातकांत जियेता आमची पातकां वाडोवन मारेकार दुयेंसां आमीच मागोन घेता हे दुयेंस वाडत वेता शारा शारांनी भोंवता कितें आमचो फुडार जेजून मोग आमचो केलो पातकां मोगसून मेलो कुडीस घेवन कांदा जेजू तुका आसा पावर विघ्नांतली साल्वार कर मागता हांव तुजो आदार दोतोराचो तूं दोतोर तुज्या गोपान आमकां दोरसो गोड कोत्तात रोगोजा जेजू बोगोस तूं आमकां निवार आमची पातकां विघ्नांतली कोर साल्वार